तो जाय लागी बाबू जेल म। शौचालय बनाही कहिके वो ह करत हवय अपमान। रोस्ट करे पगला। क्या करे, क्या एक्टर यार, क्या एक्टर, मानना पड़ही अमलेश नागेश, एक नंबर एक्टर। लेकिन वही गलती का कर दिस, शौचालय बनाबो। अमलेश नागेश हा, ओमे सिर्फ एक क्रिएशन करे हे और वो एक ऐसे वीडियो बने, वो हर वर्ग ला भाथे। सतीश जैन देखिस, वो खुश होही, मोहित जी देखिस, वो मजा पाही, हम देखेन, यानी ओमे कोई एक ऐसे लगत नहीं यार, मोर ऊपर प्रहार करत, ऐसे वाला मामला नहीं है। वो अपन क्रिएशन दिखाए हे और हंसी मजाक में अपन जो भी ओला कहना रहिस, कह दिस। शौचालय वाला शब्द बस मोला बुरा लगिस, व्यक्तिगत मोर बात करूं, बाकी सब चीज बहुत अच्छा कॉमेडी के रूप में बनाए। इतना अच्छा कलाकार है यार, वो दिल से सलाम करता हूँ। देखे सतीश जैन जी के कितना अच्छा वो करे हो, मस्त ऐसे को बैठे एकदम। मैं कलाकारी के माध्यम में जीरो होकर मामला में। जय जोहार, नमस्कार संगवारी मन, आज कर वीडियो में हम बात करबो किशन सेन के बात सुन के पूरा सतनामी समाज मन भड़क गिन अउ अमलेश नागेश के पीछू पड़ गिन। बढ़थन खबर के तरफ। हाल ही में छॉलीवुड इंडस्ट्री में भारी कंट्रोवर्सी चलत हे। पहले तो किशन सेन के अश्लीलता गाना ऊपर कंट्रोवर्सी चलिस। संगवारी मन, अगर बात करे जाए तो किशन सेन के अश्लीलता गाना ऊपर कंट्रोवर्सी चलत रहिस, वही वक्त में अमलेश नागेश के एक ठन वीडियो आथे अउ कंट्रोवर्सी के अमलेश नागेश के ऊपर थोप देथे, यानी ओकरे कति पलट देथे। लेकिन कहीं ना कहीं आप मन में से काफी जन कंफ्यूज होही, ये सब कैसे हो गिस भाई? अश्लीलता गाना ऊपर कंट्रोवर्सी चलत रहिस तो अमलेश नागेश के ऊपर और कैसे पलट दिस? आप मन नहीं सोचत हा ना? चला आप मन के कंफ्यूजन के दूर करत हों। देखा भाई, ओकर कंट्रोवर्सी अश्लीलता वाला चलत रहिस। अगर बात करे जाए तो वही वक्त अमलेश नागेश के जबरन के झगड़ा वाला वीडियो, जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के रोस्ट करते हुए अउ सबो कलाकार अउ डायरेक्टर प्रोड्यूसर मन के रोस्ट करते हुए वीडियो बनाए रहिस, अउ किशन सेन अउ अमलेश नागेश के जबरन के झगड़ा वाला वीडियो के देख लेहिस। तो संगवारी मन, एला बताए के जरूरत नहीं है, आप मन भी सोच सकत हा किशन सेन के कहीं ना कहीं बहुत बड़े मौका मिल गिस कि कंट्रोवर्सी के पलटे के। तो अमलेश नागेश के वो वीडियो के देखिस, अपन राय रखते हुए और एक ठन इंस्टाग्राम वीडियो बना के डाल दिस। पूरा सतनामी समाज वाला मन देख लिन, अमलेश नागेश के ऊपर भड़क गिन और बहुत बड़े कंट्रोवर्सी खड़ा हो गिस। आज के डेट में बोले जाए तो कहीं ना कहीं अमलेश नागेश के जबरन के झगड़ा वाला वीडियो के गौरता और गंभीरता से देखे जाए तो कहीं भी सतनामी समाज या फिर उनके धर्म के कुछ अनाप शनाप नहीं बोलिस है। से देखे जाए तो किशन सेन हर ये बात ऊपर अपन राय रखते हुए कि इंस्टाग्राम में एक ठन वीडियो डालिस और पूरा सतनामी समाज वाला मन भड़क गिन। हॉस्पिटल बनही और हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। गाड़ी में लेके आ जा तो सबके सब पाछू पड़ गए हैं। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, शौचालय बनाना चाहत हन। अभी दुनिया जानत हे कि वो हॉस्पिटल के नाम रही संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल, और आप बोलत हो शौचालय, बोलत हो ना, शौचालय से तुलना कर दो। अरे शरम आना चाहिए तोला, किशन सेन ला नीचे दिखाए के चक्कर में कहाँ तक गिरबे। अगर किशन सेन कहीं ना कहीं ये बात ऊपर आवाज नहीं उठातिस तो आज ये मुद्दा हर कंट्रोवर्सी बात जैसे में खड़ा नहीं होतिस। तो सगा मन, अगर ये बात ऊपर गौर फरमाया जाए तो ये बात ऊपर अमलेश नागेश के नाम में एक ठन गाना भी बन चुकिस है, जो कि ओमन कर हॉस्पिटल ला एगो शौचालय से कंपेयर करत रहिस यही बात ऊपर। अब भाई दादा मनो, छपरी कलाकार और सिंगर मन अमलेश नागेश के बारे में का गाना बने, कैसे गात हैं, ओला तो आप मन के बता के या फिर गा के नहीं सुना सकों, लेकिन हाँ जी हाँ, आप मन के एगो वीडियो क्लिप के झलक दिखा सकत हों। अब तो जाय लागी बाबू जेल म। शौचालय बनाही कहिके वो ह करत हवय अपमान। किशन सेन पहले महेश्वर, अब दीही मोला जवाब। अगर सगा मन ये सब बात ऊपर बात रखे जाए तो वरिष्ठ पत्रकार ताबिर हुसैन भी अमलेश नागेश के ये वीडियो ऊपर अपन राय रखिस है। और का बोलत है ये बात ऊपर आप मन भी देखा, छोटा सा वीडियो क्लिप के झलक। देखो, अमलेश नागेश हा, ओमे सिर्फ एक क्रिएशन करे हे और वो एक ऐसे वीडियो बने, वो हर वर्ग ला भाथे। सतीश जैन देखिस, वो खुश होही, मोहित जी देखिस, वो मजा पाही, हम देखेन, यानी ओमे कोई एक ऐसे लगत नहीं यार, मोर ऊपर प्रहार करत, ऐसे वाला मामला नहीं है। वो अपन क्रिएशन दिखाए हे और हंसी मजाक में अपन जो भी ओला कहना रहिस, कह दिस। एक बहुत बड़े मैसेज दे हे कि सुकून सब कुछ हासिल करने में नहीं होता। हाँ। मतलब अगर आपके पास सब कुछ आ जाए तब भी शांति, आत्मिक शांति, सुकून आपको नहीं मिलने वाला, चैन नहीं मिलने वाला। वो चीज ला बोले, मतलब वो मैसेज देते कि भैया मैं सुकून से हूँ, मेरे को क्या मिला क्या नहीं मिला वो बाद की बात, लेकिन मैं सुकून से हूँ। एक वो मैसेज दे के पहली एंट्री फिर दूसरी एंट्री जो बोले है ना, हाँ। तो ओकर से एक लगाथे कि वो एंट्री दी तो भी जैसे कोया ओकर पिक्चर है जो में वो काम करत है, हाँ। अब कोया ला वो कभी न कभी तो लाबेच करही ना। ये अलग बात है कि अब वो खुद के प्रोडक्शन हाउस से बनाही पिक्चर, ऐसे लगाथे मोला। हाँ। जो हिसाब से ऐसे माहौल बने, मोला नहीं लगे जाके अभी कोई प्रोड्यूसर के संग वो मिल पाही, मोला नहीं लगे, वो खुद में काम करही लगे, करही, करही। संगवारी मन, बस मोके आप मन इतना सा बात बता देवा, अगर किशन सेन अमलेश नागेश के ये बात ऊपर आवाज नहीं उठातिस तो ये बात कंट्रोवर्सी कर मुद्दा बनतिस या फिर नहीं बनतिस? सर, जो है अमलेश नागेश वैसे तो कॉमेडी वीडियो बनाथे, लेकिन इस बार जो है कॉमेडी से थोड़ा हट के, मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के झगड़ा के ऊपर बनाए हैं। तो ये छत्तीसगढ़ी इंडस्ट्री के ऊपर सम्मान वाले बात है कि अपमान वाले बात? अपमान वाला भाई, अपमान वाला बात है जी। तुम्हारी इंडस्ट्री में मुबारक हो, तुम्हारा कांदा ल धरो, कांदा ल खाओ, मोला का का नहीं से बोले। लिख के दे रही हूँ, कांदा खाओ, कांदा धरो, कांदा धरो, कांदा खाओ का है? जी। कांदा धरो, कौन का कांदा ल धरा बे? तो संगवारी मन, जल्द मिलबो नवा वीडियो में, तो देखते रहो सीजी की खबर यूट्यूब चैनल में नवा नवा वीडियो। तो जय जोहार।